प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सब झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हों। त अभी बजत हे सुबह के 6, त आप मन ला बिहनिया के राम राम, जय जोहार। अभी मोर गला थोड़ा से खराब हे सर्दी के कारण, तो अभी भाभी मन सुबह सुबह योग क्लास के लिए उठाए बर आ रहिस हवे, तो अभी मैं जात हों घर से। अउ आज भाभी के जन्मदिन हरे, तो चलो भाभी ला विश करथन, अउ का रिएक्शन तेला देखथन। चलो विश करबो जल्दी जल्दी, आप मन सबको एक संग विश करबो भाभी ला। चलो। तो संगवारी हो, आज मेरी भाभी का बर्थडे है। आज अरे, मैं बाल बना रही हूँ। हैप्पी बर्थडे भाभी। Thank you. Second wish. हाँ। जे काकर घर सही सीरियल चलत रथे, कमेंट करके जल्दी जल्दी बताओ। 8 बज गए हे अउ एकर आरती के थाली सजे हे, because जी के बर्थडे मनाए बर सब तैयारी चलत हे। अउ मैं तैयार काला हूँ, मोर बर्थडे थोड़ी ना हे। भाभी हो गए तैयार, ओती दिखाहूँ आप मन ला। ई भाभी जी के पहली बर्थडे हमर घर में। अउ चलो देखथन। तिलक तिलक अच्छा लगता है मेरे को तिलक। रुक, उही का बैठो ता लगा देबे हैं। मनुष्य के शरीर में सात चक्र रहथे, जो अपन शक्तिमान के में से पीछे उज्ज्वलित हुए ना, ऐसे दिखाए जले सात चक्र। तो ओमे से एक ठो सात चक्र में से एक चक्र रहथे यहाँ पे, जो आज्ञा चक्र, आज्ञा चक्र उत्तेजित होथे, तेकर से ना तिलक लगाना चाहिए। तो जेकर से ना चाहिए, आज्ञा चक्र स्ट्रांग होथे एकर से, तो एकर भी लगाथे। अउ यहाँ पे लगा से, यहाँ पे लगाना ही चाहिए, तिलक लगाना ही चाहिए, प्लास्टिक से ब्लॉक नहीं करना चाहिए। हो गए हे तैयार। दे गाल रे बाबा। भाई, भाप्स, भाप्स, तो भाप्स, बाबा का। तो गाल गुलगुला, भौजी रसगुल्ला। तो चलो बर्थडे मनाबो। देखो मस्त चूड़ी पहन ले, ऑनलाइन से मंगाए भाभी, है ना भाभी? हाँ, देख, सीख ले। तो मोर शूटिंग को यो रे, यहाँ थे, ये सज धज के बैठे रात को, ऐसे नहीं हमने यहाँ। ए, जा ना, ठीक। रेडी विद बर्थडे गर्ल, तो अभी चलो काटबो केक। तो ये देखो माँ मोर तरफ से गिफ्ट, ठीक है भाभी? तो ये देखो चूड़ी पहनात हे भाभी जी ला, बर्थडे गिफ्ट। Happy birthday. ये चुम्मू ले दिया गया। तो भाई ब्रो। परिस्वपश्यन्तमुत्तरं देवं देवत्वा सूर्यमगन्म ज्योतिरुत्तमम्। ऐसे मतलब ही बता। मतलब हाँ, सही बात। क्या बोला? सही बात। पश्येम शरदश्शतं, जीवेम शरदश्शतं, शृणुयाम शरदश्शतं, प्रब्रवाम शरदश्शतं, अदीनाः स्याम शरदश्शतं, भूयश्च शरदश्शतात्। इसका मतलब ये है कि आपकी कान 100 साल तक सुने, आपका आँख 100 साल तक देखे, आपका नाक 100 साल तक सूंघे और जीभ 100 साल तक खा सके और हाथ 100 साल तक काम करे। समझ गए? कुल मिला के 100 साल तक जियो। जियो आप, जियो नहीं, स्वस्थ होके जियो। ऐसे थोड़ी कि अब वैशाली पूजा करत हे। सभी तालों की एक ही चाबी है, 1000 में मेरी भाभी है। मस्त है। सभी तालों की एक ही चाबी है। सभी तालों की एक ही चाबी है। अब एक वाह, नहीं है, एक चाबी। बेचारी आधा खाना छोड़ के आई है। हाँ, वैशाली ने साक्षी ने खाना खा के तो धर के ला, चल, चल, ऐसे करके। आधा खाना ओकर बाँचे है, अभी कंप्लीट होही तब फिर जाके खाही। शर्मिला, शर्मिलों के बादशाह हमारे दोनों भैया आ गए हैं, एकदम अतकरहा शर्माथे। सोचो हमन ओकर बहिनी मन एकदम कैमरा के लप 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 गोठिया देथन, हमन एकदम शर्माथे। अउ जस्ट अपोजिट भैया ह। कैसे? ते हाँ, ते कैमरा। हैप्पी बर्थडे नहीं किया। अब हमको नहीं आता ना फिर। हिंदी से ही पहले इंग्लिश में बोले, चलो। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाभी, happy birthday to you. What deal है, ऐसे कहो। ये दे। मैं खिलाऊंगी भाभी। ये साक्षी प्रसादी। ये देखिए। रुको, रुको, रुको। हाँ, चलो। रुकना बच्चा, लल्लू वाला। नहीं, नहीं लेते, एक ठन फोटो खींच, भाभी लोग मेरे खिलाओ। चलो, मैं भी खिला देता हूँ यार, सब लोग केक इधर का खिला, इधर, इधर, इधर। मोरो खीर भी आ चुके हे, चलो खीर खाथन अब। महफिल मन हा, हमर दीदी मन हा, भाभी मन हा, सब कोई ये दे अभी आइसे, रुद्राक्ष भी अभी आइसे वे, सब कोई ये दे बर्थडे मनाए बर। देख, भाव्यांश के दादी ज्योति अउ सावित्री चाची सब कोई आ गए हे फिर से भाभी के पूजा करे बर। हमर रुद्राक्ष की तबीयत थोड़ा खराब हे बे, है ना बच्चा? अच्छा, केक, अच्छा, रुक, मैं ला रहा हूँ। खाथन, चलो, दे बर भुला गे हूँ भाभी, भुला गे रहे हूँ। त बर्थडे मनाए के बाद अभी फोटो सेशन होवत हे, सब लाइन से फोटो वोटो खिंचात रहे हवन। देखो, चाची ह तो नइ रहिस हे घर में, गाँव गे हे, अउ जादा झन नइ रहिस हे आज घर में, तो अइसने मनाए हन अलवा जलवा भाभी के बर्थडे हमन ह। मना रहे बर्थडे, बर्थडे सिरा गे, सब कार्यक्रम खतम हो गे, मोर काम चालू हो गे, खाना बनाना है। तो ठीक है, आज की वीडियो ला बस अतके दूरिहा रखथन। वीडियो कइसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।